जोहार संगवारी हो। मैं हूं आप मन के मन के दीवाना मिलव राम जायसवाल। अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल एसके जायसवाल 6569, जेकर खास कर में छत्तीसगढ़ी भाखा हमर गुरतुर हे। तो हमर कार्यक्रम में आज आए हमर भैया सुनील गोस्वामी जी, जेन ह परिचय के कोई मोहताज नहीं है। आप मन आज डीजे के दौर संगवारी हो म सुने हो SYK, तो आज वही हमन स्टूडियो में आए। हमन से हम बात करबो कि वो ये क्षेत्र में कैसे आइस, ओकर जर्नी के बारे में जानकारी लेबो। तो आओ संगवारी हो, हमन ज़्यादा देर न करते हुए सीधा भैया से हमन बात करथन। तो भैया, हमर चैनल में आपके स्वागत है। जय जोहार भैया, सब झन ला। तो भैया, हम आप सब पहले आप मन अपन परिचय बताओ कि आपका शुभ नाम का है, कहाँ के रहने वाले? मोर नाम सुनील गोस्वामी हवे, मैं कवर्धा जिला से हूँ और यहाँ रायपुर में मोर स्टूडियो हवे, मोवा में दुबे कॉलोनी में, जो कि लगभग 7 साल लगभग हो गए हवे यहाँ पे। और जर्नी की बात रही तो मैं लगभग, मोला इस फील्ड में ना लगभग मान के चलो 10-12 साल हो गए हवे। तो भैया, ये एकर बारे में आप मन सोचे कैसे? आपके कोई प्रेरणा स्रोत है या फिर आप कोई पहले से लाइन में कैसे आए? एक्चुअली घर के फैमिली बैकग्राउंड में तो कोई ऐसे नहीं रहिसे। हाँ। बट अभी जब भी मैं पढ़ाई खत्म करे ना तो फिर कुछ करना रहिथे। अब पापा बोले कि कुछ करो जॉब, हाँ। कुछ भी। तो धीरे धीरे बहुत सारे से छोटे छोटे जॉब वॉब तो करे मैं, लेकिन अंदर से मोर रहिसे कि भाई मोला कुछ, मतलब म्यूजिक लाइन के रहिस अंदर में कि मोला कुछ करना है। तो फिर मैं वहीं अपन कवर्धा में ही एक विश्वविद्यालय हवे संगीत के, वहाँ मैं फिर वहाँ थोड़ा क्लासिकल वगैरह के ट्रेनिंग लेते रहे वहाँ। और ओखर से पहली मैं मिक्सिंग वगैरह के जिन काम है म्यूजिक लाइन के फील्ड, तो जबलपुर से मैं वहाँ एक फ्रेंड के ओखर स्टूडियो हवे, हाँ। वहाँ से करे हुए सब ला। और फिर वहाँ से करे के बाद फिर मैं वापस कवर्धा आया हूँ। कवर्धा आए के बाद फिर ये सिंगिंग लाइन में आया हूँ। पहले म्यूजिक कंपोजिशन करत रहे हूँ। पहले शुरू आप भैया, हाँ। ये लाइन में पहले आए, ओकर बाद आप, हाँ, कलाकारी में। हाँ, ओकर बाद फिर सिंगिंग वगैरह में आया। और फिर अभी सिंगिंग भी करते छो, अभी तो मूवी वगैरह के लिए भी गाना वाना सब करते छो। स्टार्टिंग वही रहिसे, 10-12 साल पहली के पढ़ाई वढ़ाई खत्म करे के बाद ये स्टार्ट करे। तो भैया, जो आप मन अभी सुनथन डीजे में जो SYK, तो एला आप मन कैसे टाइप के बना सकते हैं? एक्चुअल में वो ऐसे कुछ, जैसे S के अलग, Y के अलग, K के, हाँ। अलग, ऐसे कुछ नहीं है। वो एक्चुअली पता नहीं माइंड में कुछ ऐसी SYK mind आ गए, तो फिर वो जैसे SYK, S के अलग, Y के अलग, ऐसा कुछ नहीं है। SYK ही एक फुल फॉर्म है, SYK ही एक फुल फॉर्म हवे, ओकर कोई अलग अलग नहीं है। तो वो प्रोडक्शन नाम है मोरो। हाँ, तो स्टार्टिंग से ही अचानक फिर मैं मुंह में आ गई इसे, तो फिर वो कर ही दूँ फिर वो, तो फिर वो लेके आगे बढ़े हूँ इसे। तो भैया, वो अभी जो आप मन सिंगिंग के बात करें, हाँ। तो ये सिंगिंग कहाँ से स्टार्ट करें सबसे पहले आप मन? मैं कवर्धा से ही ट्रेनिंग करत रहे क्लासिकल के, और फिर ओकर बाद फिर वही से चालू हुई मोर सिंगिंग करियर। बट सिंगिंग से ज़्यादा मैं अभी कंपोजिशन वगैरह, म्यूजिक कंपोजिशन, प्रोडक्शन, ये सब में ज़्यादा हूँ। और ये अपन लिए कुछ करता हूँ, जैसे कुछ करना है सिंगिंग वगैरह तो अपन चैनल के लिए मैं कुछ करता हूँ, और जैसे मूवी वगैरह के लिए हो गए तो डिमांड देते कि भैया आप मन के वॉइस बने, आप मन गाओ, तो फिर मूवी के लिए भी करता हूँ। तो अभी कते गाना गा चुके भैया आप मन लगभग? गाना तो लगभग 250-300 गा डाले हूँगा लगभग। हाँ। कतेक साल के उम्र में आप मन गाना गाए बर आए, मतलब सिंगिंग के लाइन में? अब जैसे मान लो, बोलो तो 10 साल हो गए लगभग। हाँ, 8-10 साल। तो भैया, गाना, अपन शुरुआती गाना कौन सा रहिस होही? फर्स्ट में। वो गाना थोड़ा सा दर्शक लोग सब सुना देते। हाँ, याद तो नहीं, बहुत सारे गाने, बट फर्स्ट कौन से रहिसे, वेस्टर्न सॉन्ग रहिथे ज़्यादा हमारे, एक ठो रहिसे, हाय रे हाय रे मोर कोचई के पान बंगला पान वाले, जो कि एक वेस्टर्न ट्रैक रहिसे। तो और फर्स्ट में रहिस मोर ना साईं बाबा के भजन रहिस, बट ओला अभी अभी रिकॉर्ड करे मैं ओला, और अभी डाले हूँ ओला, जैसे वो अपना टाइम आएगा शिरडी वाला लाएगा करके, वो ट्रैक रहिस मोर। और बहुत सारा ट्रैक है, नाम तो याद नहीं आते, एक आध बार कुछ एक आध सुना दो कोई ना। दूसरा, हाँ। समझ में। चलो, वही गाना सुनाऊँ का? हाँ, कोई भी सा कोई भी सुना देता हूँ, हिंदी वगैरह के सुना देता हूँ, ठीक है? मतलब मैं नहीं गाया हूँ, पुराना सॉन्ग है। तेरे नाम का दीवाना, तेरे घर को ढूंढता है, तेरे नाम का दीवाना, तेरे घर को ढूंढता है। बस इतना ही याद है अभी तो, फिर ज़्यादा तो भैया, जैसे कि आप मन खुद गाना लिखथव अउ, हाँ, खुद ही गाथव? हाँ, अगर मान लीजिए खुद के सॉन्ग रहिथे ना, मोर ज्यादातर मैं सॉन्ग ला मैं खुद लिखथंव अपन। खुद लिखथव। हाँ, और दूसरे के लिए भी लिखथंव। और या फिर जैसे कोई कस्टमर बोलथे कि भैया मोर सॉन्ग हे, आप मन सिंगिंग कर दो, तो ओखर भी करथंव। तो गाना लिखना कतेक चुनौतीपूर्ण भैया, मन कुछ बताते हो? तो भाई, अब बहुत बड़े कला है वो, जेकर अंदर रहिथे वही लिख पाथे। बहुत झन के मैं सुने भी हूँ जो लिख के लाए हे, और जो प्रोफेशनल के सुनबे और जो नौसिखिया के सुनबे, बहुत अंतर रहिथे भैया। ओमा बहुत ज़्यादा पेशेंस के जरूरत रहिथे, बहुत सारा वर्ड कलेक्शन करके वर्ड लिखे पड़थे, है ना। और एक थीम जो मिले रहिथे अपन ला कि भैया आप मन ला ये थीम मिले, कोई रोमांटिक सॉन्ग है कि भजन है या फिर कोई मतलब जो भी डुएट सॉन्ग कुछ भी रहे, तो ऐसे एक थीम मिले रहिथे कि भैया ऐसे ऐसे सिचुएशन है, ओकर ऊपर में पूरा सजाना है। तो कवि जैसे देखथे, हाँ, वैसे लिखथे, तो एकर बारे में अपन का कहना? वही सही है। देख के ही मतलब कवि जो सोचथे, देखथे, वही लिखथे, वही मेन है। तो आपके एक मैं बेवफा सॉन्ग सुने, दगा झन देबे, ऐसे कुछ गाना है अपन के। एला अपन कैसे टाइप के है? दगा झन देबे, जैसे कौन से सॉन्ग है? सीजी में। सीजी सॉन्ग का याद नहीं आता मुझे। कौन सा वाला ट्रैक है, याद नहीं आ रहा है। अच्छा। दे, हाँ। तो फिर भैया, अउ जैसे कि कोई कलाकार आप मन के स्टूडियो में आथे, गाना गाथे, तो ओकर म्यूजिक कैसे टाइप के आप मन सोचते? अब डिपेंड करता है, जैसे मतलब मान लो छत्तीसगढ़ी में बोलता है, जैसे मान लो अगर वेस्टर्न ट्रैक है, तो ज़्यादातर अपन जो कंटेंट रहिथे वेस्टर्न ट्रैक के, तो वो में हमन सबसे पहले तो ओखर जो अरेंजमेंट है कि कैसे टाइप के कंपोजिशन करे सामने वाले हा, कि ये क्लासिकल में जाथे कि वेस्टर्न में जाथे, ओला थोड़ा सुधारथन। ओखर बाद फिर ओमा फिर बैठथन दो तीन झन, फिर ओखर बाद कंपोजिशन करथन कि भाई एला ऐसे बनाया जाए। आपके अभी अउ ग्रुप हवय, तो उन सब, हाँ, मिलके अपन, हाँ, काम करथन। अपन, हाँ, जैसे दो तीन हमन भाई हन साथ में, जैसे बैठथन, अगर कोई म्यूजिक वगैरह कुछ होथे तो फिर बैठ के हमन ओला जमाथन। तो आगे अउ कुछ तैयारी है फिल्म के बारे में या फिर अउ कुछ? हाँ, पिक्चर के तो अभी कंटिन्यू वर्क चलतेच हे मोर। हाँ। अभी 8-10 मूवी के लिए कर चुका हूँ गाना वगैरह मैं, हाँ। और अभी करतेच हूँ, बहुत झन के पेंडिंग भी है। भैया, आप मन अभी मूवी बात करें तो छत्तीसगढ़ी मूवी के लिए काम करके हिंदी मूवी, कौन सा मूवी? सीजी, सीजी, सीजी movie. तो ओमा के का गाना? अब वो सब अभी, अब वो सब सीक्रेट रहिथे वाला तो है ना। अभी मतलब मूवी आए नहीं? हाँ, आए नहीं, सीक्रेट है वो सब। अभी एक मूवी आए जैसे जाने वाला, अभी बस आए है, बाकी सब अभी आने वाला है और कंटिन्यू मूवी के है। वो तो आप मन खुद सिंगिंग करे? हाँ, सिंगिंग भी है, म्यूजिक ज़्यादा मैं म्यूजिक कंपोजिशन है मोर वहाँ, तो म्यूजिक डायरेक्शन वगैरह के ज़्यादा काम है मोर। ऐसे हाँ, सिंगिंग के है साथ में, बट मैं ज़्यादातर म्यूजिक प्रोडक्शन, म्यूजिक डायरेक्शन में ही काम करे हूँ। तो भैया, अभी आप मन वर्तमान में यही रायपुर में ही है? हाँ, अभी रायपुर में ही रहता हूँ और प्रॉपर मोर गाँव है कवर्धा के पास। तो भैया, आपके वो क्वालिफिकेशन की बात करें तो कहाँ तक? ग्रेजुएट हूँ मैं यहाँ। हाँ। ग्रेजुएट हो आप? हाँ। तो भैया, आप मन के फैमिली लाइफ, शादी वादी हो चुके की? हाँ, शादी वादी हो गया हवे। शादी हो गई है। फैमिली यहीं तक? हाँ, अभी वही सब कवर्धा में ही हवे। पूरा एक लड़का है मोर, और लगभग मान के चल 7-8 साल हो गए लगभग शादी हुआ लगभग। हाँ। तो रहिस संगवारी हो, आज के हमर सगा ये आदरणीय श्री सुनील कुमार गोस्वामी जी, जेन हा बहुत बड़े आशीष से आप मन ला हम बात कराएं। तो संगवारी हो, हमर वीडियो में बने रहो, अउ हमन अइसने बड़े-बड़े कलाकार हस्ती मन से मिलवात रहिबो। तब तक के लिए जय जोहार, नमस्कार, धन्यवाद।